लागी सी तब। बढ़िया तो है बेटी, कहाँ तो है। रात में तो बहुत दर्द था इसमें, पर राधा भी दाब के गई थी। उन्हें तो इसे आवे है दबाने। ना, ये कामल दाब गई थी, पां इसे सुथरे। वा भी चैन हो गया था मेरा, रात में दर्द था ना बहुत घणा। आराम होवे माँ? आराम है बेटा, एक तो। माँ री चा बना ले। Oh no! ना माँ, चा ना पीती माँ, दूध पीवेगी। के चा प्या प्या के काली करेगी माँ ने। ए बेटा, ना मैं दूध पीती, ना मैं चा पीती। जाओ, आप अपना काम कर लो तुम। ठीक है माँ। जाओ, मेरा ना जी करता चा तू पीना, ना दूध। जब देखो माँ का चुप्पी रहे है, चा की ओट टाल करा दी। जब देखो माँ ने कही जागी, "चा पी ले, चा पी ले।" प्याणा है ना कुछ। ताई राम राम। राम राम बेबे, राम। ठीक है ताई? हाँ, ठीक ठाक। लो, पैर दबा दूँ आपके। हाँ, ठीक है सब। तेरे भाई भतीजे बने रहें, तेरा सुहाग भाग बना रहे, तेरा बेटा दे परमात्मा सदा सुहाग न दे। बेटा, गेट न बंद कर ले। करो ताई। और कुर्सी ले ले, बैठ जा। और ताई, घर में सब ठीक ठाक है? कति बेटा, गाँव ठीक ठाक सूं मैं तो। बहू सही सेवा पानी कर रही है? हाँ, कति बढ़िया मौज हो रही है। खूब पोता पोती ठीक है आपके? हाँ, पोता पोती भी गाँव ठीक ठाक बेबे। आए, तेरी सासू ठीक है ये? ठीक है, मेरी सासू भी घर आई थी, उन्हें भी नुहा नुहू के बैठा के आई हूँ। अच्छा। हाँ। राम राम बाड़। राम राम, ठीक है? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू भी ठीक है ना? हाँ, ठीक हूँ बेबे। माँ, गर्म पानी हो रहा है, नहा ले ने। नहाऊंगी बेटा, थोड़ी देर में नहाऊंगी, अब बहू आ रही है दो घड़ी। ठीक है, तो बतला के फिर नहाऊंगी थोड़ी देर। ठीक। आज तेरी सासू ना दिखती, क्यों घणे दिन हो गए, मन्ने तो देखे भी घणे दिन हो गए। ए ताई, घर आए नहा के बस ना आई हूँ, गाम में जान की कह रही थी वा। अच्छा। गाम में जावेगी, देखो गाम में जाती होगी वा, मैं आप तै मिलण ती आएगी। मैं कई दिन हो लिए ताई का बेरा लिए। ठीक। आया बड़ी बेरा लेने, बेरा ने किस का जाओगी बुढ़िया ने। आए, कौन आ रही है बाहर? ए, वो आ रही है रवि की बहू। Oh no! वा के करण आ गई? माँ तै मिलण आई थी, और के करण आती वा? आई ए रहवे, माँ ने सिखा के चली जावेगी। जाऊँ, मैं देखूँ हूँ। हाँ, जा देख लो, कदे सिखा ना जा। अच्छा, तेरी सासू गाम में जावेगी? हाँ ताई, गाम में जाने की कह रही थी वा। फिर बालक रह जाएंगे? बालक रह जा है, एक 5 साल का है, एक 7 साल का है, रह जा है। अच्छा, बड़े हो रहे हैं। हाँ, बड़े हो रहे हैं। राम राम बाड़। राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सूं। ठीक सै तू? हाँ, ठीक हूँ। बालक ठीक सै ना? हाँ, ठीक है सारे। मैं तो नू आई थी, माँ तेरी चोटी कर दूँ। बेटा, या आ रही है रवि की बहू, बाद में करवाऊंगी चोटी, नहा भी लूंगी, चोटी भी करवा लूंगी। अच्छा माँ, चा चू बना ल्याऊँ के? चा पीवेगी? ना, मैं तो ना पिया करूँ चा। ना पीती है वो चा। अच्छा माँ। हाँ, फिर नहा भी लूंगी बेटा मैं, और चोटी भी करवा लूंगी, ठीक है? ठीक है माँ। आए ताई, मैं तो तेरी सेवा पानी देख के बहुत खुश हुई कि तेरी बहू इतनी सेवा पानी करे है। ये बहुत सेवा कर रही है मेरी तो बेबे, बहुत कामल टहल बजा रही है। ना, बहुत बढ़िया सेवा पानी कर ला रही है। एक पानी की पूछण आवे, नहाण की, और एक चोटी की पूछण आवे। न्यू है, बस ना, न्यू बहुत बढ़िया सेवा पानी। कोई सी रोटी देण पर, कोई सी के मजाण पर, खूब सेवा करे बेबे ये तो। ए ताई, मैं तो बहुत खुश हुई तेरी सेवा पानी देख के, कि तेरी बहू इतनी सेवा पानी रखे है तेरी। मैं तो ये चाहूँ भगवान तै कि तेरी न्यू सेवा पानी होती रहे बुढ़ापे ती। बेबे सेवा तो करे ही है, हाँ। खूब सेवा कर रही। ना, बढ़िया सेवा पानी कर रही है, दिख गया मन्ने तो। ए ताई, एक बात बता। हाँ। मेरा ताऊ फौज में लाग रहा था। हाँ, लाग रहा था। पेंशन तो आती होगी ताऊ की? हाँ बेटी, आवे है। अच्छा, और? कितने का आवे है? हाँ, 30-35 हजार। अच्छा ताई, 30-35 हजार आवे है? और ओहो, बेबे। जब पे तो सेवा पानी होवे है। नहीं, या के बात से और तो मेरी करे है बेटी, खूब। देख ले ताई, पेंशन के पीछे करते हो सेवा पानी। ना, ना, इसी कोई बात ना है। मन्ने तो इसी लागी कुछ बात। देख ले ताई। ना, ना, सेवा करे बेबे, पेंशन की इसमें बात करे तो आगी, बहू सेवा ही करे है मेरी तो। अच्छा। हाँ। मन्ने तो कुछ गड़बड़ लाग गए है दोनों के बीच में। क्या में? सेवा पानी नू कहे है पेंशन के पीछे। आई, तेरी सासू की ना मिलती पेंशन? मिले है ताई। फिर? वो हम ना लिया करते उसकी। और वो तो अपने धोरे रखा कर, अपनी छोरियां की सीधे गोतनी पहुंचाती रहे है। हम तो उसे में खुश हैं, अपने छोरियां का करे जावा। अच्छा है। हाँ। ताई, मेरी बात सुनो आप। हाँ बेटी, कर। कहूँ के ना कहूँ? ना कह, के कह, सुना। इब की बार ना इन्हें पेंशन मत दियो, आप अपने धोरे धर के देखो। क्यों? देखो तो एक दो महीने के करेंगी, फिर आपके गेला नुए सेवा पाणी करेंगी या ना करेंगी। अच्छा। हाँ, करके देखे इब की बार मेरे कहे तै। भाई, अपने पास अपनी पेंशन रख के देखो आप, ठीक है? हाँ। तब इनका बेरा लागेगा, ये क्यूकर सेवा पाणी करण लाग रही है। आपका बेटी भी है। हाँ, सै बेबे। एक दो बार पेंशन अपने धोरे रखो, उसके सीधे बोतली खुद देखो, इनके हाथ में पहुंचा रखे सब कुछ, ये देवे लेवे हैं। बात तो तू ठीक कह है बेबे। ठीक कहूँ ना? ठीक कह है। मन्ने तो सोची ए कोन्या कदे भी। हाँ, देखो ना करके फिर आप एक बारी। तो ठीक है बेबे, इब सोचूंगी, या दूंगा ना एक मैं पेंशन। हाँ, एक दो बार करके देख, फिर देखें तेरी सेवा पाणी करेंगी, नहीं करेंगी। इन आजमा के देख दोनों बहुआं ने, ये के करेंगी फिर? ये नुए सेवा पाणी करेंगी या ना करेंगी? ठीक है बेबे, मैं न्यू करूंगी, इब दूंगा ना पेंशन। ठीक सै। हाँ ना, ठीक है, मैं तो सोची ए कोन्या कदे भी या बात तो मन्ने तो। इब सोच लियो। ना, ना, देखूंगी, करूंगी बेबे, कदे नहीं वो सेवा करती है। देख लियो। हाँ ना, ठीक सै बेबे, बहुत तन्ने सुथरी बात बताई मेरे तै। ठीक है तो ताई, देख लिए जो बात हुई है, सोच लिए इसके बारे में, करके देखिए इब की बार। ठीक है बेटी। और मैं चालूँ, मेरी सासू जाण की करती गाम में। ठीक है? हाँ। ठीक है तो, अच्छा ताई। चल बेटा। बता, संध्या ने तो नड़ी देर हो गई आई ने, के इसका गई होगी माँ ने वा। के बेरा बेबे, कई घंटे हो गए बैठी ने तै। जरूर कुछ ना कुछ सका के गई होगी माँ ने तै। मन्ने भी इसा ए लागे बेबे, दाल में कुछ काला सै। ए दाल में काला काला कोन्या, सारी ए दाल काली सै। भी बिठा के गई होगी माँ ने सिखा के। ठीक सै, देख लेंगे जो होगा बेबे। जा, एक बार जाके देखूं तो सही, वो कर के रही है। उठ, देख लूं मैं जाके के करण लाग रही है, के ना, देखना पड़ेगा। आण हो रही होगी माँ। आएगी माँ, ना के हो रही सै। आए, के कहो थी तम? कुछ ना कहो थी माँ। हम तो बैठे थे माँ, कुछ ना कहो थे। किम काम धंधा कोन्या? ए माँ, सारा काम करके बैठे हैं। बेरा ना, तम तो दोनों बैठी बैठी किम लाग रही गपशप मारण, तम बोलती काम ना करती किम? देखा, जिस बात का बेरा था ना, वो ही होया। वा रवि की बहू आई थी, आके सिखा के चली गई। आए, पाणी पुणी गरम हो रहा है के नहाण का? हाँ माँ, करा था, रवि की बहू नहीं आ गई, आपने बोले थोड़ी देर में नहाऊंगी। हाँ, फिर हो रहा है? हाँ, हो रहा, चलो नवाऊंगी आपने। तू क्यों नवावेगी? तू है, तू नवाई जाएगी, मैं ना नवाऊं माँ ने। अरे मन्ने कद नवा दी, आप भी नवा दे, आपने के नवाई कोना थी माँ। आप और काम कर लियो। मैं के काम कर लूं? सैनी भेज दियो भैंसां की। मैं सैनी भेजती रहूं और तू नवाए जावे बस। फिर क्या होगा काम? और कुछ काम ना है तन्ने? मन्ने काम बतेरे माँ, कल तक काम नहीं नवाना। तो मैं नवा दूंगी, क्या हो जाएगा? आप सैनी भेजोगे तो क्या हो जाएगा? चाह की दूध की कह लगी, जब तू नू बोली, अक ल्या मैं बना के ल्याऊं चाह। पैर दबाऊं जब बीच में अड़ जागी, नवाण जाऊंगी जब बीच में अड़ जा है। मैं तो कौन चाहवे के है तू? मैं तो कुछ ना चाहती, तू बता तू के चाहे है? मैं तो कुछ ना चाहती, मैं तो सेवा ही करना चाहूँ माँ की। हाँ, मन्ने बेरा जिसी सेवा करे है। मन्ने भी बेरा है तू के चाहवे है, तेरी सेवा साफ नजर आवे है। फिर तन्ने बेरा तो तू के कर लेगी? बेरा ना है होगा, बता। तेरे गेला तो बोलना ही बेकार है। तेरी गेला ही बोलना बेकार है। अपना दिमाग खराब करने वाली बात है। चल री, मैं नवाऊंगी। आई, पहले तुम एक बात बताओ मन्ने, तुम मेरे नहाण पे रोला मचाण लागी। एक बात बता माँ, काल भी इसने नवाई, आज मैं नवा दूंगी तो ये कुछ घट जाएगा? मैं तो कोई सी बना लाती, मैं तो आप नहा लूंगी। ठीक है, मेरी टेंशन मत ना लो तुम, तुम अपना उठ के काम क्यों ना करती? मैं तो खुद नहा लूंगी, मैं ना नहाती कोई सी पे भी। हाय माँ, इसने नू ना देखनी चाहिए, छोटी मेरे तै। माँ ने नवा सै, कोई ना नवाने दे, सैनी भेज लूं मैं इतना डंगरां की। वो भी तो एक काम है। तड़के भी मन्ने भेजी सैनी, दिन में भी मन्ने भेजी, सांझ का के या कर ना सकती? तुम तो काम पे भी रोला मचाण लागी, कोना थारा झक माड़ी सी भी, मैं तो आप नहा नू लूंगी। आओ, उठ लो, कर लो अपना काम धंधा तुम। तुमने तो कति सांगण होगी तुम तो घर में। आए माँ, मन्ने के रोला के काम कर थे, दीदी आए करे बेबे। मैं तो नुए ते कही थी, चाल माँ नवा दूं तने। मैं कुछ काम कर लूं, बीच में टांग अड़ाए रखेगी अपने। हाँ, तुम जाओ, अपना काम कर लो, जाओ। जाऊँ माँ मैं तो, इनकी वजह तो मन्ने भी सुननी पड़े है। मेरी भी ज्यादा क्यों सुननी पड़े, अपना काम आप करवाओ सुनने का, या माँ भी मन्नै कह जा, किसे की गलती हो बेशक। देख, किसा सांग कर रही हैं आपां। वा रवि आली बहू आई थी, वा मन्नै सही कह के गई थी। अक ताई, ये तेरे इस पेंशन के ऊपर झगड़ा कर रही है, जो वा कह के गई, वो सारी बात सही है। मैं न्यूए करके देखूंगी। ये पहले ही तो मचा रही है, तो मेरी सेवा न्यूए कर रही, इन्नै तो बेरा भी कोन्या, इन्नै तो जाणे भी कोन्या कि मैं के करूंगी। इन्नै बेरा लाग जाएगा तो ये के करेंगी फिर? फिर तेरे टाइम कोन्या। देखी जागी ले जो होगा, पर इब का तो मैं करके ही रहूंगी। जो भी होगा, इब तो देख्या जाएगा। ये तो दोनों में बहुत स्याणी आ रही हैं, ये तो दोनों न्यूए युद्ध मचावां, न्यूए मेरी सेवा करें। पर इब तो मैं करूंगी, दूंगा ना। हाँ, करके देखूंगी। जाऊं, पेंशन ले आऊं, जा कढ़वा ले आऊं, ये तो तड़कै फिर लाग जाएंगे ना, तो कहण पेंशन आ रही है मेरी। ले आऊं, कढ़वा ले आऊं जाकर। कित गए? आए बेरा ए ना, तड़के की कित जा रही सै। ए मन्नै तो इसा शक लाग्या, जब मैं रसोई में काम करूँ थी ना, वा मेरे तै टाइम बूझै थी माँ, अक आए टाइम कितना हो गया? मैं कहूँ थी अक 10 बज गए, वा नू कह थी माँ मेरे तै अक 10 बज गए। मैं नू कहूँ थी ना माँ, 10 बजण में तो 10 मिनट रह रहे बे। ओह नो! कदे बैंक में गई हो? ए बेबे, इस बात का तो ना बेरा मन्नै, वा बैंक में गई के कित गई सै। अर काल तो वा ज्योति भी आवै, कदे सच्चे में चली गई हो बैंक में। तो बेबे साची हो तो पीसे कढ़वाण गई है। पता। ये देखूंगी मैं, एक जाकर ये देखूंगी। बता, माँ तो के लिए जा रही है बाहर में, बैंक में। आगी माँ। आगी। आए माँ, तू तो बता के भी ना गई, कित गई थी? के बता के जाऊं थारे तै? कित जा रही थी माँ, बता तो दे, के हो गया फिर? कित जा रही थी? बैंक में जा रही थी। आए माँ, तू अकेली तो कदे एक बैंक में गई, आज क्यूकर चली गई? क्यों ना चली जाऊं? मेरा जी करेगा जब मैं चली जाऊंगी, थारे तै बूझ के जाऊंगी मैं? तमने यो एक काम है, ठाली बैठी हो, बातें करे जाओ। म्हारे तै क्यों बूझ के जाओ थे, अपने बेटे तै तो बूझ के जाते। और मेरी जिम्मेदारी थारी नहीं, काम कर ले अपना उठ कर, पत्ते घड़े जाओ बैठी बैठी। ले भाण, चल काम करेंगे। हाँ, चल ले माता ना, और कुछ भी सुनाओ। ए माँ तो कति बदली बदली लागे है आज तो, बेरा ना के हो गया अर के ना। वा तड़के रवि की बहू आई थी, जब तै माँ के तेवर बदले होड़ लागे हैं। ऐसा ही कहा, उसे तो मैं म्हारे घर का नाश करी, पकड़ के संवार के आऊंगी उन्हें। काम तो यो ही करना पड़ेगा, चल उसने एकदम देख के आवेंगे। हाँ, उसने। चल बाण। संवार के आवेंगे आज तो उसने। हाँ। कौन आ गया? हाँ बेबे। आए बेबे, ठीक सै? हाँ, ठीक सै। आ जाओ भीतर, आ जाओ, आ जाओ। अच्छा। बाहर क्यों खड़ी हो तुम? हाँ। आ जा बेबे, आ जा। बैठ जाओ बेबे। ए, के बैठ जाऊं? बैठ तो जाओ, के बात होगी? बैठ जाओ। बस के बताऊं? आए, ताई ठीक सै? आए बेबे, तन्नै ताई की तो घणी चिंता होगी, तन्नै म्हारी ना बूझी, थम ठीक सो के? ताई तेरे ती गूंद घाल के देख जाओगी। बढ़िया है वा, सही है वा। के कान भर के आई थी तू? कुछ भी ना कान भर के, मैं के कान भर के? जब की तू तड़के की आ रही थी, जब तै म्हारे घर में खुंडा बाज रहा। आई तो तड़के म्हारे घर तै इसी आई, जब का रोला माच रहा म्हारे। सवेरे आई थी, तू कान भर के आ गई मेरे सासू के, हैं? और कुछ काम नहीं आया तन्नै? मैं के कह के आ गई बेबे, नू बता एक बारी। मैं ऐसा के कह के आ गई? कह के आई, जब तो म्हारे घर में रोला माचे है और की तू भराई पड़ी है के कान? अच्छा, मन्नै यो ए काम है, हैं? और तो राह की बात कह के आई थी। ऊपर दोनों की दोनों भरी भराई मेरे ऊपर आ रही है। देखो, चपड़ चपड़ बोलण लाग रही। और तेरे ऊपर ना हो तो किसके ऊपर आ? मैं तो घर में सासू के कान। तन्नै तो नाश करा दे म्हारे घर का। चपड़ चपड़ बोलण लाग रहे हैं, तड़के दांत तू बस मांग लगागी। अरे बमने कर चपड़ चपड़ बोल, तेरे तै करने धरने हैं जो हम आए हैं। छींक लागी, फूक भराई तू म्हारी बुढ़िया का ना, आया कल लिखर को बैंक में कदे ना गई, छोरा लेके जाया करती अपने। बैंक में चली गई तो क्या चाल हो गया? अपनी पेंशन के बारे तो कही, उससे का तो है या बात का। अच्छा, उससे का कोना, उसका छोरे को कोना। अच्छा, जब तो उसकी सेवा पाणी लाग रही, उसकी पेंशन के मारे तब। और सेवा पाणी ये पेंशन की के बात आई? सेवा पाणी के हम ना फिर पेंशन लेण चली गई तो के बात होगी, बताओ, उसकी पेंशन। पर म्हारा घर का तो वो है। म्हारी सासू तो म्हारे तै खुड़ू खुड़ू बोलण मंड रही सै। तुम भी अपने पैर तै बोलो, जो कोई पहला जो कोई करा करती ना दी तो पेंशन की हो गया फिर, बता। हम पेंशन के भूखे ना मरते, म्हारे घर आले कमाण आले रहो बस। थारी सासू तो ना सच्चाई बता के आई थी ताई तै, ठीक है, कोई गलत बात ना कह के आई थी, सच्ची बात कह दी तो थारी आंख में उंगली लग गई, है ना? हमने बेरा तू जिसी सच्चाई कह के आई थी। मेरी भी तो सासू कुछ देती कोना कदी, खूब सेवा पाणी करूँ। तू अपना अच्छा काम करवाओगी क्या हमारे घर? फिर म्हारा किसा काम हो रहा है? मैं अपनी सासू की खूब सेवा पाणी करूँ। देख, तू अपने घर की बात अपने घर में चला, दूसरे की में मत चला। ना चलाते किसी दूसरे के बीच में टांग मत अड़ा तू, ठीक है? तो मैं कुछ ना कह के आई, ठीक है ताई तै। आपको उसकी खुद की समझ हो रही है, नू बोली बेटी मन्ने ना बेरा था इसी बात का। किसे का घर क्यूकर चलेगा, किसे का क्यूकर चल, इस बात का कोई मतलब ना है। आणा जाणा ना ताई धोरै आराम तै आ जा, हम रोकते कोना तने, पर तू म्हारे घर में नू कराओगी ना, डंग भी मटक दिए। अर म्हारे घर में आण की जरूरत ना सै बेबे। ठीक है? अच्छा, ठीक है, ताई कहेगी ना तो मैं तो कती भी ना आऊँ, बस। जा, हम तो अपने, म्हारे घर में बड़न की कोई जरूरत ना है तने, ठीक सै? हाँ, मन्ने यो एक काम है थारे घर जाण का, बस अपनी सासू का ध्यान रखो, मन्ने के जरूरत है थारे घर आण की। थारा तो असली चेहरा दिख गया। आज तो म्हारा दिमाग खराब करके धर दिया, आज तो आण दो, मैं आते ही कहूंगी। अरे के बड़बड़ाण लाग रही तू? क्यों रहा है? आ गया आप? आ गया। के हो रहा है? के बताऊं आपने? बात भी होगी किमे ना? के बात होगी? कुछ बात ना हुई। चल ठीक है, तो फिर माँ कित जा रही है? वहाँ बैठी भीतर माँ। ठीक है, मैं पेंशन कढ़वा लूँ माँ की ले जाके, आज 1 तारीख है ना, तो विजय और विजय की बुआ कढ़वा लेंगे, ठीक है? कढ़वा लेंगे। क्या की पेंशन कढ़वाण जाओ आप? के बात? पेंशन तो कढ़वाए बैठी है। माँ की भी कढ़वा ले। वा आई थी ज्योति। उड़े की उड़े बुला कर उसते पकड़ा दी सारी पेंशन। इब क्या की पेंशन लेओगे आप? उसते क्यूकर पकड़ा दी माँ ने? और फोन करके बुला लिया और उड़े की उड़े दे दी उसते। अरे तो कमाल कर दिया माँ ने भाई, पूछूं मैं जा तो माँ के पर। क्या की पेंशन पे मुंह धो रहे हो? माँ चल ना, लेट हो रहे हैं, फिर बैंक में भीड़ लग जाएगी। कित चालां? बैंक में, रोल नंबर भी ना हो हमारा, पैसे लेते चल। ले आई मैं तो पेंशन। पैसे क्यूकर ले आई तू? क्यों, पां पां चाल कर ले आई, क्यूकर ले आया करां? किस गेल गई थी? अकेली गई थी। अरे माँ, तू कदे अकेली तो ना जाया करती, क्यूकर चली गई तू अकेली? क्यों भाई, सारी हाण तै पूछ के जरूर जाणा मन्ने? ना री माँ, फिर भी तू उड़े जाओगी, कोई पीछे पीछे खोस लेता तेरे। मैं क्यूकर खोस लेता? मन्ने ज्योति बुला रखी थी उड़े। वा ज्योति क्यूकर बुला ली तने? क्यों, क्यूकर बुला ली? छोरी नहीं मेरी? ये छोरी तो है, पर पैसे पैसे कढ़वाती, तेरी बहू थी, ना ले जाती। बहुआं तो सारी हाण ना देओ ले लिया कर, तम देओ ले लिया कर, नहीं पर छोरी तो दे दी मन्ने। छोरी दे दी री माँ, छोरी क्यों दे दी तने? क्यों, क्यूकर दे दी? न्यू दे दी, उसका हक कोन्या ले? अरे के उसका क्या हक? क्यों? उसका क्या हक है बता, तो सीधे दे ला रे, कोई दे, कुछ भी दे ला रे, और क्या चाहिए उसने? पेंशन दे दी। माँ ने ठा के पेंशन पकड़ा दी ज्योति दे। माँ, उसका क्या हक हो गया? सीधे कोथली हम देण लाग रहे, ये तू पेंशन भी दिया उस टाइम। और दूं क्यों ना भाई, दिया करूंगी, उससे तो दिया करूंगी। बता, म्हारे बापू की पेंशन म्हारे काम आनी चाहिए। क्यों, उसका बाप नहीं हो, कांई बाप सब का नहीं है। ब्याही थारी, ये उनकी जिम्मेदारी है, आप करेंगे अपनी का? तो अपनी का तो आप करेंगे, म्हारी भी तो जिम्मेदारी, मैं माँ नहीं हूँ उसकी, मेरी भी तो जिम्मेदारी है। ये बात तो ठीक है री माँ, तो फिर पैसे क्यों तो पकड़ा दी तने उसते? क्यों ना पकड़ा दूं, आई प्रिया तम ना ल्याओ कढ़वा कढ़वा के, उसते दे दिए मन्ने, री उससे तो दिया करूंगी। ना री, उसते क्यों दिया करेगी तू? सेवा तो तेरी बहू करण लाग रही, तो ठा के पैसे उसते पकड़ा दिए। सेवा बहू करे, मन्ने बेरा बहू सेवा करे है। या तो गलत बात है माँ, तुम क्यों ना दिए था? सेवा बहू करण लाग रही तेरी। भाई, तमने गलत लागे, मन्ने गलत ना लागती। अर मेरे जो मन में आओगी, मैं तो वही करूंगी। ठीक, मैं तो अपनी छोरी ने दिया करूंगी, थारे तै कती ना दूं। ये सेवा तेरी बहू करण लाग रही ना। वो सेवा ना करती तो पेंशन की मारी सेवा करे, मेरी एक भी सेवा ना करती। दिन रात लागे रहे। एक दो दिन हो गए, ना पानी देती, ना सही तरिया बोलती। आई का पेंशन ले आई थी, इब्बे का मुंह चढ़ाए चढ़ाए हांडे है। ये तो पेंशन के रुपया की मारी सेवा करे मेरी, कोई सेवा ना करता मेरी। या माँ बेरा है क्यों बोलण मंड रही है? वा का तड़के रवि की बहू आई थी। रवि की बहू आई थी, वा तो मन्ने असली बात बढ़िया बतागी, रवि की बहू। जब तै कान भर का जा रही है, जब तै बोलण मंड रही है या माँ। हाँ, मैं कुछ ना बोलती, वा तो सही बात बतागी मेरे तै। ठीक है, और मैं तो इब न्यू करूंगी भाई, अपनी बेटी ने दूंगी, एक भी ना दूं थारे तै। वा इसे कान भर गई, वा ज्योति बुला ली फोन करके और उड़े की उड़े चली गई। फिर दूं नहीं, दूंगी, क्यों ना दूं? आए बाप उसका सब कुछ कर ला, न्यू क्यूकर दोगे आप? करण ने के ना करते हो जब तक अब। के उसका किले नाम कर दिया तुमने, के कर दिया तुमने उसका? आई गई की इज्जत करो उसकी, सब कुछ ल्या ल्यू के देवे। देख माँ, मुकम्मल बात तो है कोन्या, 24 घंटे तो ये लगे रहे हैं काम पे, और तू पेंशन ठा के उड़े दे आई। न्यू भी होया करे किते? क्यों ना हो भाई, क्यां तै ना हो, होगी। मैं तो न्यू करूंगी, पेंशन उड़े दूंगी। फिर अपनी छोरी ने बुला कर करवा लो ना सेवा। उड़े चली जाए तो अच्छी माँ। कित चली जा? ये ठीक ज्योति धोरे। क्यों चली जा ज्योति धोरे? क्यों, हम तो करते कोना, हम तो पेंशन के मारे तम तो मन्ने बेरा लाग्या, सारा ए रोला पेंशन का ए था यो। ना, वो ठीक कह रही है, ये सही कह रही है। के सही कह है? मैं तो 16 आने की बात करी है माँ। सुनो, घर मेरा, धरती मेरी, पेंशन तेरे बाप की। तम बाप के कुछ कोनी लागते के? म्हारा भी तो ये भी तो जामे ओड़ सै, उनके आए ओड़ हम हैं। तो मैं क्यों चली जा बेटी घर? ना जाऊं, तुम चलो आड़े ते, ठाओ अपना टंडबोरी, भाजो आड़े ते। घर मेरा है। हम कोनी जा मैं छोरी के। ब्याह के क्यों ले आए थे फिर, भेजो हम। हमने न्यू ना ब्याह के ब्याह दिखा दी, छोड़ो उसका लारसा। न्यू कर छोड़ू लारसा। थारे माँ बाप ने छोड़ दे सारा। दियो, हम के नाटे हैं। और तुम तो बहुत स्याणी आई, तुम तो बहुत चतुर आई दोनों की दोनों। खूब रुपये ल्यो हो तो तुम सेवा करो हो मेरी, ना तो तुमने वास्ता ही कोन्या। इब चा की बूझती ना, पानी की बूझती ना, 2 दिन होए पेंशन ले आई मन्ने। ले भी माँ क्यूकर बोलने लाग रही है, वा ज्योतिषी का चली गई, उसकी बात बोलने लाग रही है। के बोलण लाग रही हूँ? मैं तो कुछ ना बोलती, मैं तो ठीक बोलूँ जो बोलूँ हूँ। अर तुम तो चुप रहो, कती बोलण की जरूरत नहीं है मेरे आगे। ठीक, तुम तो थी दोनों की दोनों ही, मेरे तो औलाद भी है, दोनों छोरे भी खराब लिकड़े। अरे माँ, के खराब लिकड़े? हाँ, ये भी थारी सिखाई मान के तुम जो भी करवाओ थे ना, ये तो पेंशन के ऊपर रोला कर रहे थे मेरी गेला, सारे के सारे तुम पेंशन के मारे मरो। फिर बाबू की तो पेंशन थी, म्हारे बाबू की पेंशन थी तो बाबू की भी तो बेटी भी तो है वा, मैं तो उसने ही दूंगी, मैं तो जा हूँ। और जिसने रहना सुन लो कान खोल के मेरी, जुण से राजी रहना रहो और नहीं रहना तो भाज लो आड़े ते। लादो अपना सामान और चले जाओ। मैं ना दूं थारे ते 1 रुपया भी। जा हूँ मैं तो। बहुत बड़ी गलती होगी। थारे कारण वा माँ आज म्हारे भूंडा बता के चली गई, रूस के चली गई वा। बता, वा म्हारी बाहण तो थी, म्हारे तो इतनी कितनी बड़ी गलती होगी। और पेंशन दे दी तो क्या हो गया फिर? म्हारी बाहण तो थी वा। हमने क्या बड़ी गलती कर दी? क्यों लड़ाई? तुम फॉर्मेलिटी पूरी करे जाओ, तो सही तरह सेवा पानी करते रहो उस बुढ़िया की, तो वा मुंह कर कोने ना, पर खाते ना दिया करते हो पेंशन। हमने कोई फॉर्मेलिटी ना करी, सेवा ही करा थे। हैं? आपने काम कोना करा इस तरीके? करवाई ए ना गई इस ते, माँ ते। करवाई ए ना गई। जब देखा, जब उसकी सेवा कर लेते ढंग से, तो वा क्यों जाती बाहर? क्यों छोरी देती पैसे? जाके एक माँ धरती नाम छोरी करा देगी, फिर किस जाग पड़ोगे तब? हैं? कह दी तुमने जाके उड़े जाके रह लेगी माँ। हाँ, बात आप ठीक कहो हो वैसे। ठीक कहो, दिमाग तो थारा पड़ता ना पहले। एक माँ ही तो है, उसकी तो सेवा आराम तो करनी है तुम। ठीक है जेठ जी, गलती हो गई, तो अब हम क्या करें? बेटा, इब के करो, जाके माँ के पाँ पकड़ लो, ठीक है? जब वा बुढ़िया बाहर चली गई ना, पूरी तो कॉलोनी में बेइज्जती होगी म्हारी, ठीक है? न्यू कहोगे, बहू बेटा न्यू सेवा करे आते पेंशन के चक्कर में, ठीक? म्हारी भी ब्रांड माटी हो जाएगी बेटा, कती आगे तो म्हारी सारे जने उठ के। चलो, ले लो मैं। म्हारी। माँ। हाँ। ए माँ, सॉरी, आगे ना करे ऐसा काम, गलती तो हो जाया करे हमारे पे। ए माँ, माफ कर दे हमने। ए भाई, गलती माना तो माफ कर दे ना। और हम भी इनके गलत मारते, बहुत बड़ी गलती हो रही है। हम भी इनकी बहकाई में आ गए थे। माँ, वा भी म्हारी बेबे है, इतना पेंशन उस तो देनी है ना, तो तू दे दिया कर, आया कर, जाया कर, सीधे गोदली 2 दिन होते ना दिया कर। अरे ये अगर तेरे काम ना करे ना, तो म्हारे तो बताइए तू। रे, ये देख, ये क्यूकर पाँ पकड़े बैठी, देखो ना तुम, इनके मैं तो, डेडो मन्ने किसे ते पेंशन ना दी, मैं तो तुम ना तेरी बहुआं ने परखूं थी, कोई ना दी मन्ने किसे ते कढवा के पेंशन। ना री माँ, आप भी चाहे देओ चाहे ना देओ। आगे तै इसी गलती ना हो मम्मी। सॉरी। हम इसे करें ना, सच्चे दिल तै सेवा करेंगे आपकी। बड्डे की सेवा करने में तो ठीक रहोगे, ठीक? सेवा करोगे, कुछ फल पा जाओगे। न्यू ए सोच के माँ की सेवा करे जाओगे तो फायदे में रहोगे। इससे मैं थारी भलाई से। ना माँ, हमने आपकी पेंशन की जरूरत कोना, हम तो न्यूए सेवा करेंगे आपकी। ये तुम समझ गई तो मैं तो न्यू राजी, मेरे बालक बढ़िया तरिया रहवै, कुणबा जुड़या रहवै। मन्ने तो ना तो किसे तै जरूरत कोई ना, थारा है, मैं क्या छाती पर धर के ले जाऊंगी? अर कोई ले गया है, अगर जो मैं लेके जाऊंगी, जो कुछ है, ये सब थारा ही है। ठीक है माँ। देख ले माँ, दोनों तेरे आगे ही हैं। आगे कोई गलती करो, बता दिए बस माँ। अरे ये इब सुधर गई, इब भी बढ़िया है बेटा, इब भी घर बसा बसा रह जाएगा, सेवा करेगी तेरी। ना, ठीक से माँ। आगे तो हम तो सुना नहीं दोनों आगे। इब कहने बहकाई में आ गए थे बस। यह नाटक सिर्फ इसलिए बनाया गया है कि हमें पैसे के चक्कर में आके अपने माँ बाप नहीं भूलने चाहिए, उनकी दिल से सेवा करनी चाहिए। और सभी बहुओं से ये निवेदन है कि अपने सास ससुर को माँ बाप समझ के ही चलना चाहिए। सभी दर्शकों को हमारा यही संदेश है कि माँ बाप जरूरी है, पैसा नहीं। हमारी पूरी टीम की ओर से सभी को राम राम।